भजन सुनाते रहेंगे अपने। राधे राधे जी, राधे राधे सभी को। मैं आपको सुनाऊंगी एक लपसी तपसी की कहानी। एक गांव में दो ब्राह्मण थे, एक का नाम लपसी था, एक का नाम तपसी था। तपसी तो सुबह नहा धो के ना पूजा पाठ करया करदा, सारा दिन भगवान का जप करया करदा, मंत्र जाप करया करदा सारा दिन। और लपसी के बस का इतना कुछ था नहीं, पूजा पाठ करनी और तड़के उठ कर नहाना धोना, वो बेचारा इतना कुछ करया नहीं करदा। वो के सोचदा, के करदा, वो 1.25 किलो लपसी बना कर रोज और भगवान का भोग ला लेंदा और भोग ला कर फिर खुद खा लेंदा। उसने भी बेचारे ने खाण ने मिल जाता, वो थोड़ा खाण का लालची था। तो दोनों में एक दिन लड़ाई छिड़गी। लपसी बोल्या, मैं बड़ा, मैं भगवान का रोज भोग लाऊं। तपसी बोल्या, मैं बड़ा, मैं सारा दिन तपस्या करूं। तू तो कुछ भी ना जानदा पूजा पाठ के बारे में, तने कोई मंत्र तंत्र विद्या कुछ भी नहीं आंदी। दोनों में लड़ाई होगी। दोनों में लड़ाई होगी तो नारद मुनि देखण लाग रहा था। नारद मुनि उनके आगे आके खड़ा हो गया। बोल्या, अक क्यों झगड़ रहे हो भाई? अक लपसी बोल्या, मैं बड़ा, तपसी बोल्या, मैं बड़ा। बोल्या, थारी लड़ाई ना मैं मेटूंगा भाई, थारी समस्या का समाधान मैं करूंगा। अक ठीक है जी, करियो। एक दिन नारद मुनि ने के करया, 1.25 करोड़ की मुद्रा, एक हीरे की अंगूठी तपसी के आगे गेर दी। तपसी तो अपने पेड़ के नीचे खूब जोर जोर तै मंत्र बोल रहा, तपस्या कर रहा, पूरा ध्यान लगा रहा, पलोथी मार के लगा रहा। तो उसने देख्या, ओहो, या तो बहुत कीमती अंगूठी पड़ी, हीरे डायमंड की। देख के चौगरदे देखण लग गया। चौगरदे देखण लग गया तो कोई नहीं दिख्या उसने। ये नारद मुनि तो उसकी परीक्षा ले रहे, नारद मुनि तो देखण लाग रहे किते न किते के। चौगरदे उसने कोई नहीं देख्या, उन्नै ठा के वा अंगूठी अर वा उन्नै गोड्डे तले लको ली, जिसे पलाथी मारे बैठा था वो। तो इतने में अपने लपसी आया, 1.25 किलो की लपसी करके ना उत ला के भोग और अपने जाके ने जीम लिया। जीम लिया तो फिर अगले दिन उसने वो लपसी आगे गेर दी अंगूठी, क्योंकि परीक्षा तो उसकी भी लेनी, दोनों की परीक्षा लेनी, देखा कुण सा झूठा, कुण सा साचा, सब परीक्षा में सफल कुण सा होवे। उसने जाके देख्या, देखा तो अंगूठी पड़ी, उसने ठा तो ली वा, ठा के उसका तनी हो गया, ओहो, या तो बहुत कीमती अंगूठी है, और किसे बेचारे की खोई होगी, उसकी तो नींद भूख हराम हो रही होगी, या तो न्यू नहीं बेरा किसकी अंगूठी की, बहुत कीमती है। उसने ले जाके देख दाख के ना और उसने गाम के सरपंच तै दे दी, जी मन्नै या अंगूठी मिली है, और या जिसकी हो गाम में ढिंढोरा पिटवा दो और दे दियो, दे दियो। तो अगले दिन फिर आया वो, तो सरपंच ने तो अपने जिसकी थी वा ढिंढोरा पिटवा के दे दी। अगले दिन फिर आया नारद मुनि, दोनों जने खड़े हो गए, जी बताओ कौन बड़ा? अक भाई तपसी, तू बड़ा नहीं है, बड़ा है लपसी। अक लपसी बड़ा क्यूकर हो गया? मैं तो सारा दिन पूजा पाठ करूँ, मन्नै और कुछ काम में कोई ना, नहाऊँ धोऊँ, भगवान का स्मरण करूँ मैं तो। बोल्या, भाई थारे में दोनों में यो बड़ा है, तेरे आगे भी वाए अंगूठी गेरी मन्नै और इसके आगे भी गेरी, तन्नै तो अपने पाँ के नीचे दाब राखी अंगूठी, खड़ा हो बोल्या। और इसने वा अंगूठी गाम के सरपंच तै दे दी। तो भाई सच्चे मन से, सच्चे हृदय से जो पूजा पाठ करे ना, चाहे कोई भोग लांदा हो, चाहे कोई पूजा करदा हो, सबसे बड़ा वो ही हो जो सच्चे हृदय से पूजा अर्चना करे। भाई तेरे तो मन में वो बेईमाना था, तन्नै तो अंगूठी लेंदे गोड्डे तले लको ली। अर यो बोल्या देख अंगूठी लेकर न, अर इसके मन में इतना न्यू रही हो के रा किस बेचारे की अंगूठी खोई है, अर या तो किस तै दे के आऊँ, यो सरपंच तै दे के आया, अर सरपंच ने वा अंगूठी अगले तै दे दी। भाई तन्नै बेईमानी में गोड्डे तले दाब ली, तो तेरी पूजा तो असफल होई और लपसी की पूजा सफल होई। अक इब इसका पाप मेरे तै क्यूकर उतरेगा? तपसी बोल्या, अक यू पाप मन्नै कर तो दिया, इसका पाप क्यूकर उतरेगा, मन्नै भी यो भी उपाय बता। बोल्या, भाई कातक के महीने में सारे महीना कातक नहाइए और पूजा पाठ करिए और कहानी सुनिए, और तेरी पूजा का फल है ना, तेरी तपस्या का फल कातक नहाण आली देवेंगी। अर कातक नहाण आली क्यूकर देंगी? बोल्या, जो सबकी कहानी कह के जो तेरी कहानी नहीं कही, तो उनकी भी पूजा असफल हो जाएगी। और जो सबकी कहानी कह के तेरी कहानी कह दी, लपसी तपसी की कहानी उनने कह दी, तो उनकी पूजा पाठ सफल हो जाएगा। बोलो लपसी तपसी की जय हो। जय जय श्री राधे राधे, जय जय श्री राधे राधे।